आधुनिक बाखं छपु ज्वना वया। बाखंया नां दु भ्वखाय् ब्वये धुंकाः। बाखंया च्वमि खः हरिशंकर रञ्जितकार। थ्व बाखंया बारे कविरत्न सिद्धिचरण श्रेष्ठजुं थथे भूमिका च्वयादीगु दु। गुगु भूमिका थुकथं दु। प्रत्येक व्यक्तियागु जीवनय् इलय् ब्यलय् परिवर्तन जुजुं वनी। स्वंगू बःछियागु पार्थक्यतां गबलें गबलें छगू जुइमाःगु खँ मेगु जूवनी। प्रमिलाया जीवनय् नं अप्रत्याशित रूपं वःगु निगू घटनां वइगु जीवनयात परिवर्तित यानाबी। लः प्याःचायाः लः त्वने थें तुं यौन पूर्ति व यौनयागु प्यासयात नं गुम्ह गुम्ह मनुखं भाःपी। तर झीगु थें ज्याःगु समाजय् थुकियागु आपालं महत्व दु, यौन प्रकृति खः। समाजं थुकियात धार्मिक रूप बियाः सृष्टि चक्र चले यायेगु तःधंगु साधन याना तयातःगु दु। थज्याःगु पवित्र वस्तु सामाजिक बन्धनं यानाः निकः निकः भंग जूगु प्रमिलायागु जीवनयात लेखकं थुकी ब्वये हयाब्यूगु दु। प्रमिलाया बौ मरु, किजा केहेँपिं मस्त तिनि। वासनायागु ध्याचलय् च्वदलाः दःगु थःगु जीवनयात छुं आश्रय व आधार मरुगुलिं वइगु मनय् जूगु पश्चाताप, शंका, भय आदियात वं थःम्हं चिचाधिकःम्ह किजा तःधिकः जूसा जीवनय् थथे भ्वखाय् ब्वइ मखु जुइ धकाः क्यनी। सरल मनोवैज्ञानिक ढंगं लेखकं थ्व खँ थुकी उलाब्यूगु दु। आः न्यने बाखं भ्वखाय् ब्वये धुंकाः। असारया भाः मरु वा, पितिपिति, पितिपिति। सु हे त्यानु चायापुसे च्वं, दिक्क जू। झाः झाः वइ, हानं दी, निभाः त्वइ, हानं धायेवं भुल्ल वये धुंकी। प्यन्हु न्यान्हु दये धुंकल मदिक्क वा वइच्वंगु। न्हि छकः मवः धइगु ला दिं हे मरु। व नं गबलें सुथय्‌यागु ताःकय्‌सा गबलें बहनीयागु ताःकय्। स्वस्वः खँखँ प्रमिला कुचाय् धुंकल। अय्‌ला ज्याय् वनेत प्रमिला कुसा मज्वंसे गबलें मवं। तर अय्‌सां मज्यू, चिकिचापाःगु कुसा छ्यंनिं त्वःपी ला प्यंनिं त्वःपी ला। बामं क्वय् न्ह्याबलें प्याः। व नं प्या जक प्याःगु ला, प्यं पयां क्वय्‌यागु पर्सि फुक्क छुत्ति। मसिं छ्वाक थें ध्याचः हे ध्याचः। न्ह्याक्व ध्याचः मकिक न्ह्याये धाःसां मज्यू। चप्पलय् अज्याःगु, मोटरया पांगरां धू ब्वय्‌की थें चप्पलया तलबं ध्याचः तिंन्हुकी, फुक्क थःगु हे पर्सि तुं। लाकां स्वजुं प्याः, वाचा वाचा प्याः। निभाः त्वःसा धकाः गंके दइ। छन्हु धकाः निभाः त्वःगु मखु, न्ह्याबलें सुपाँय्, न्ह्याबलें सुपाँय्, द्यः नं छे। 10:30 जुइ धुंकल, वा दुगु मखुनि। प्रमिलां झ्यालं क्वछुत, व हे तालं प्यात प्यातां वा वइच्वन। काठमाडौंया लँ व गल्ली फुक्कं प्याः बुद्रु बुद्रुं। गुम्हं खम्पाय् थ्यंक पर्सि थकयाः जुयाच्वंपिं, गुम्हं ह्वाप्रा ह्वाप्रां गम्बुट न्ह्याना जूपिं। क्वथाय् दिनिक्क सः वय्‌क प्रमिला फ्यतुत। पर्सि छकः च्वथ्यंक थकल, हानं काचाक्क क्वकाल। झ्यालय् च्वंगु झ्याःकापा न्ह्यानाच्वंगुलिं सालाः चकंकल। अले हानं फ्यतुत, हानं न्हाय्‌कं स्वत। समाः याना तये धुंकूगु छ्यं छगलं घालमल याये मास्ति वल। तुइसे च्वंक पाउडर बुला तये धुंकूगु ख्वालय् नलिं बुले मास्ति वल, घ्वाइँ घ्वाइँ जासि किसि बुले थें। 11 बजे जुल। प्रमिला जुरुक्क दन, स्वाररां पर्सि फ्यनाखतं खाताय् भुकुक वां छ्वत। खाताय् च्वनाः पर्सिं थःगु ख्वाः हासा पाय् पाय् यात। पितिकोटय् च्वंगु ह्याउँसे च्वंगु स्वां मुसुं न्हिला हल, म्हय् उसि उसि यात, इमू दुहां वं थें, की दुहां वं थें वाल्ल इल्ल मिन। ब्लाउज नं ख्वारक्क त्वःतल, पर्सि द्यःने वां छ्वत, पर्सिया ख्वाः झन खिउँल। पिने वा वयाच्वन, प्यात प्यात, प्यात प्यात, आउँ जूम्ह मचा थें। अय्‌सां प्रमिलाया म्ह भचा याउँसे च्वन, सर्गतय् सुपाँय् चिला वनी थें वइगु ख्वालय् च्वंगु खिन्नता छखे लाखे चिला वन। कुइँक सः वय्‌क प्रमिलां झ्याःखापा बापा तिना छ्वत। त्यय्‌लाःगु मिखां छकः लुखापाखे स्वत। न्हाचः तिनि चुकू तइतःगुलिं वइत विश्वास मवन। अले व नं इनाः खाताया क्वय् च्वंगु लासाचाय् थस्सः पात, तुति तिल्ल पिंकल, ल्हाः निपां छ्यंफुसय् थछ्वत। वइगु च्यानाच्वंगु सौन्दर्य खनाः धलिंत फुक्क पक्क जुल। लातां केरा स्वः थें त्वलं स्वयाच्वन, फितिक्क हे मसंसे, मिखाय् फुति मयासे। भचा लिपा मछालाः जुइ प्रमिला मू पुल, नुगःपाः त्वपुसा लद्यात। याकं च्वय्‌पाखे ह्वांग ह्वः दत, पेटिकोट नं घुसुक्क न्ह्यात, फसं कापः पुइकी थें। प्रमिला गुजुगुजु काल, गजि त्वंम्ह थें। लासाय् फाता फाता पुल, म्हं लासायात जित्तु ज्यय्‌केत स्वत। चकंक लायातःगु देलसा केकेक कुन। क्वपुसां पुल, दुम्बः वःगु खुसि थें प्रमिलाया म्ह बांलुयाच्वन। अले बेहोस जूम्ह थें आनां न्ह्यः वय्‌कल। लुखाय् सुनानं घारघारां यात। प्रमिला काचाकाचां फ्यतुत, फातपुलाच्वंगु पेटिकोट क्वछ्वत, सँ छकः थपित। घडी स्वत, 1 बजे जुल। पिने निभाः बुलुसे च्वंक त्वयाच्वन। सु हं धाधां जुरुक दन। जि धाःगु लिसः प्रमिलाया न्हाय्‌पनय् बुलुं दुहां वन, मुसुं न्हिल। तब्यागु गाबलं छातिइ थ्यंक हिन। ति जक खापा चाय्‌कल, अले कुइँक सः मवय्‌क हानं चुकू तयाबिल। प्रमिलायात खनेसाथं माधवयात झ्वाम्म त्वपुल। अय्‌लाखं काःम्ह थें लाकां लिकां त्वःतल, थचक्क खाताय् फ्यतुत। अले थःगु मिखायात प्रमिलायागु अंगप्रत्यंगय् सुल्ल प्याच्च म्हितकातल। प्रमिलां ति जक ल्हाकातःगु ब्लाउज व पर्सि साल, माधवं चिला मब्यू, झन प्यम्पां मुइक्क ल्हाकल। प्रेमलां न्हिला सुचुकाः जुयापिउ मिखां स्वत। माधवयात झन सुकु दत। कुचा चाःम्हय्‌सित झन कुचकुच नकि थें जुल। माधवं ट्याप्प प्रेमलाया ल्हाः ज्वन, निम्हय्‌सिगु ल्हाः थरथर खाः, थः नापं फ्यतुकल। थौं छाय् मवइगु? वा वइच्वंगु मखं ला? निम्हं फुं फुं वः। प्रेमलाया गा ब्यन, घुसुक न्ह्यात, बांलाक हे कुतुं वल। माधव प्रेमला स्वयाः दँबदँ क्वकले हे जुइ। उकिं मिजं खनाः मिसा गुलि मछाले माःगु खः, उलि माधव खनाः प्रेमला मछाः मजू। माधवया ब्याहा यायेगु ई जुइधुंकल, अझ ली हे बाये धुंकल, छेँयापिनि धापू कथं। छेँया जहानपिन्सं न्ह्याबलें स्यालय् तियाच्वनी, ब्याहा या कि ब्याहा या धकाः। उखे प्रेमलाया धाःसा भाःतपिन्थाय् वनेगु ई मजूनि, 8 दँ 10 दँ अझ मेगु पीलाःनि। अले तिनि वं थुकिपाखे छुं ध्यान बी फइ। आः तक ला, आः तक ला माधवं प्रेमलाया न्ह्यःने निकः स्वकः ब्याहाया खँ न्ह्यथने धुंकल। तर प्रेमलां वास्ता मयाः। गबलें मताःछु याइ, गबलें खँ हीके, छता मखु छता त्वःचिनी। न ज्यू धाये फु, न मज्यू हे। माधव जिल्ल जुइ। अन्तर्द्वन्द्वय् लाइ, म्वाःमदुगु शंका व उपशंकातय्‌त छ्यनय् प्याखं हुइका तइ। प्रेमलां माधवयात तछ्यानाः धाये मफुसां अनेक भावं प्रकट यानाः क्यने धुंकल, छं जितः पियाच्वने मफु ला? तर थुकिया अःखः प्रेमलां खनाच्वन। माधव आय् आय् जक बू, हथाय् हथाय् जक चाः, धैर्य धइगु भ्याः मदु। अले प्रेमलां वाक्व छि थःगु कमजोरीत उलाः क्यनी मखु। धात्थें प्रेमलां मतिइ तःथें जुल। छन्हु वं छातिइ ल्वहं दिकाः न्यनेमाल, माधवं ब्याहा यात। प्रेमलाया क्यातुगु नुगलय् भ्वखाय् बुल, पहाडं ल्हाः वल, धरती चिरिबाल, वइगु फुक्कं फुक्कं मन्तुनाः उकी दुसुना वन। प्रेमला थौंकन्हय् न्हूगु अफिसय् पुलां थाय् त्वःताबिल, च्वने मयय्‌कल। थन फुक्कं न्हूपिं, व अंगः, धलिं, डेस्क, स्टुल, बँ फुक्क न्हूगु। थः स्वयाः च्वय् याइपिं स्टाफ नं न्हूपिं, अले क्वय् याइपिं नं। न्हूपिं पासापिं लिसे बुलावंलिसे प्रेमलां माधवयात थःगु नुगलं घ्वाना घ्वाना छ्वत। छुं भचा सफलता नं पाच्यू वल। आः वइगु नुगलय् खालि माधवया बुलुसे च्वंगु किपा जक ल्यं दनि। नानी परमि, छन्त बिया मछ्वतले जिगु छातिइ च्वंगु घाः लनी मखुनि। छन्त याकनं बिया छ्वये, देवं यायाथें जुइ। मस्तय्‌गु छुं धन्दा काये मते, थःथःगु कर्मय् थः वनी। प्रेमलायात थथे धाये धकाः वया बुरिम्ह मामं तःकः मछिं स्वःगु खः। तर खँ म्हुतुं पिकाये मफु, कथुइ हे थाइ, ई नापं तुं कुतुकी। अले ख्वाउँक झसुकाः तयाः धाइ, परमि, छ मिजं जुयाः जन्म काःसा गुलि ज्यूगु। प्रमिला ग्रेजुएट जुइ धुंकल, सलंसः दां कमय् याइम्ह नं जुल। तर वइत च्वं व छुं नं मखु, थःगु व्यक्तित्व तंकाच्वंम्ह यन्त्र चालित मेसिन थें। अले वइ मांयात नं च्वं म्ह्याय् नं उलि उलिमछि ब्वंगु सितिं हे। उलि उलिमछि दां कमय् याःसां छु नि छु। प्रमिलाया किजा केहेँपिनिगु जन्म निदँ निदँ पाः, जम्मा स्वम्ह दु। तःधिम्ह केहेँ व वयां क्वय्‌याम्ह किजा निम्हं ब्वनाच्वंपिं। मेम्ह किजा ला चिया दीतिनि, दतं फतं न्याम्ह जहान। प्यम्हय्‌सितं प्रमिलां स्वयेमाः, स्वयाच्वन। केशव, केशव प्रमिलाया न्हूम्ह पासा, न्हूगु हे व्यक्तित्व ज्वनाः दं वःम्ह। माधवं त्वःता थकूगु रिक्तगु थासय् च्वं वयेत कुतः यानाच्वंम्ह छम्ह युवक। न्ह्याक्व तापाकेत स्वःसां ससः चिना वइच्वंम्ह, नुगः खापा चिना तःसां ध्याध्या याः वइम्ह। प्रमिलां घ्वाना छ्वयेत स्वइ, तर घ्वाये मफु, वइगु ल्हातय् स्यः हे मदु। केशवया न्ह्यःने प्रमिला छम्ह धालखँ न्यनीम्ह मचा थें, पुरा हे याउँम्ह मचा। थौं सुथय् दसांनिसें प्रमिलाया म्ह झ्यातु। कपाः स्याः, छ्यं वाइँ वाइँ मि, ज्याजी नं छुं याये मफु। अफिस वने नं फइ थें मच्वं, जा नइखतं क्वथाय् वल, छग्वारा चिनाः द्यन। सुनानं लुखाय् घारघारां यात। प्रमिला काचाकाचां फ्यतुत, म्ह जिरंग मिन, नगुसं तिं तिं स्वात, अस्तव्यस्त जुयाच्वंगु पर्सि मिले यात, च्वः पाछात, घडी स्वत, 1 बजे जुल। पिने निभाः दन्न त्वयाच्वन, हप हप वः, सु हं धाधां दन। जि धइगु निर्विक्क लिसः वल। प्रमिला थारा न्हुल, सतर्क जुल, खापा चाय्‌केत वःम्ह लिल्ली च्यू। तुति लारालुरु खापा चाल, आगन्तुक दुहां वल, व हे केशव। प्रमिलायात तिंन्हुयाः बिस्युं वने मास्ति वल। केशवं च्याप्प ल्हाः ज्वन, सालाः खाताय् फ्यतुकल। प्रमिलां चुइँक नवाये मफु, मानौं केशवं थःगु अधिकार प्रयोग यानाच्वन। अले वइत पनेत प्रमिलायाके छुं अस्त्र हे मदु। प्रमिलां स्वयाच्वन, झन झन सतिना वइच्वंगु केशवया ख्वाः। व हे, व हे माधव, माधव केशव, केशव माधव। स्वस्वं केशवया ख्वाः बुलुसे च्वनावन। केशव व माधव छुं नं मपाः, निम्हं छम्ह हे, छम्ह हे। केशव वन। खने दतले प्रमिलां स्वयाच्वन। प्रमिलाया म्ह ख्वाउँसे च्वन, ल्हाः वाल वाल मिन। वने इनाः किजापिन्त रबर साः थें सालाः तःधिकः याये मास्ति वल। बाखं क्वचाल।